भाई लोग बता दी, जब हमहू मनीष कश्यप के सपोर्ट करत रहनी हैं, बहुत सपोर्ट करत रहनी हैं, लेकिन जब से मनीष कश्यप बीजेपी में गइल बानी तब से हम मनीष कश्यप के बहुत कम वीडियो देखत तानी। देखल नहीं चाहत, काहे कि मनीष कश्यप लोग के प्रति आशा देले रहनी कि हम पश्चिमी चंपारण के बहुत ऊपर ले जाएम, लेकिन पश्चिमी चंपारण छोड़ के खुदे ऊपर चल गईनी और पश्चिमी चंपारण के जनता के छोड़ देनी। ये सब वादा झूठा भइल, ऐसे मनीष कश्यप के हम त्याग कईनी। मनीष कश्यप सही आदमी अब देखे लायक नइखन, काहे कि मनीष कश्यप अपना स्वार्थ के बदौलत जियतरन, खाली आपन स्वार्थ देखतरन कि हम केमे बढ़तानी। लोग के झूठो के झांसा देत रहलन कि 1 लाख नौकरी दे देम, 25 लाख लड़कियन के पढ़ाए, ये सब झांसा देवे के काम करत रहलन, लेकिन खुदे बीजेपी में जाके पलट गइलन। आप ही लोग बताएं कि रउरा लोग में का राय देवे के चाहतनी, मनीष कश्यप के ऐसन करे के चाही कि ना करे के चाही। थैंक फॉर यू। जय हिंद।